पवन सिंह 50 को हीरोइन का जोड़े नाच वो बाबा के निंदा करे खातिर केहू कुछ अपना बाबू से बोलो, अपना दादा से बोलो लोग, अपना भाई से बोलो, अपना चाचा से बोलो लोग, बहुत लोग हमरा के धमकियो दिलक। तो शंभू बाबा बाबा बड़े पवन पवन है, पवन राजा है, वो महाराजा है। पवन सिंह अकेला कलू के ओकरा बाद छोटू छलिया, ओकरा बाद प्रमोद प्रेमी, माने 20 गो आरा बलिया बक्सर के हीरो बना दिले पवन पवन। दिन के देखी ले जे आई दुकानवा पर दिल्ली में हमने ठेला पर सुते सब वो जाओ, हम जाए, सब लोग जाए। हाँ नमस्कार प्रणाम, मेरा नाम अमलेश मिश्रा है और आप मुझे रिपोर्टर अमलेश पे देख रहे हैं। आज हमारे साथ भोजपुरी इंडस्ट्री के एक बहुत ही जाने माने, जिन्होंने जिसके सर पे हाथ रखा, जो एक बहुत बड़ा सेलिब्रिटी बन गए, 2.5 करोड़ 3 करोड़ की गाड़ी में घूम रहे हैं और अपनी लाइफ, और सिर्फ वही नहीं, एग्जाम्पल के लिए लाखों ऐसे लोग हैं, हज़ारों लोग हैं जिन पे इन्होंने हाथ रखा और आज वो बहुत बड़े सेलिब्रिटी हैं। हमारे साथ भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही बड़े कलाकार आज शंभू बाबा जी बैठे हुए हैं। सबसे पहले तो शंभू बाबा जी स्वागत बा हमारा चैनल में। चलिए हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई लोग के 10 नौ जोड़ के प्रणाम करब। आज ये भी ये चैनल देखता, लाइक करो, सब्सक्राइब करो, बटन दबाओ। विशेष बात का हम आज सुभाष भाई का दुकान पर बैठल बनी, बिहान हम आ जितेंद्र भैया विधायक जी एगो डॉक्टर साहब के उद्घाटन में दुकान में छापड़ा जाए लड़नी, तले मीडिया भाई लोग घेर लक जे बाबा 2 शब्द कुछ बोल दो। तो अभी दाढ़ियों नहीं के बनल, नहाइलो नहीं की, तो जेंगा पानी होएंगे बोल देते। सुभाष जी हुए जौन और बचपन के मित्र। जी जी, हमार जिगर के टुकड़ा, हमार भाई। एगो टीम चलत रहे, राहुल वहाँ के एगो सुपरस्टार रनी खेसारी लाल जी, सब आदमी के एगो टीम चलत है तगड़ा वाला। आज वो टीमवा बा, आज वो टीमवा लेके हम जी लिखाइले मालिक, आज वो टीमवा बा। ये जगह जहाँ लिटिया चोखवा बनत रहे। जी जी जी, आज वो चमड़ा, उहे खाल बा, उहे शंभू बाबा के हाल बा। ये जगह ना लिट्टी चोखा बनवाई जी, ताल ताल ठोकाओ। जी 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 जी, 4 गो रोटी सुभाष पर बनाओ, एगो शंभू खास, एगो सुभाष जी खास, एगो सुबोधवा खाए, एगो खेसारी खास। अब विशेष का पूछो। अच्छा, और मैडम जी बनाई और जिज्ञाओ सबके एक एक खाओ पियो। और मैडम बनाओ, हमार मैडम बनाओ, चाहे सुभाष भाई बा बनाओ, हम जायज बोली ले। चलिए बाबा एक बात बताई, अभी रुआ कौन कार्य कर रहा बानी? अभी तो हम शत्रुघ्न सिंह के चेला हई, यही टोटा मलिकाना के। हमरा गुरु महाराज पंडित फागू बाबा जे कीर्तन सम्राट कहनी, अगर आजो हम कीर्तन गाइले, कहियो कीर्तन गौले बनी, यही से हमर दाल रोटी चलेला, यही से भगवान हमरा के जियावेला। आ काम का करतनी, आजो कीर्तन गाइले मालिक, कहियो कीर्तन गौले बनी। आ पूरा भोजपुरिया भाई लो हमर गर्जियन ह देवता। एगो विशेष पवन सिंह से और कैसन पटेला? बहुत बढ़िया पटेला। एगो विशेष मुद्दा आइल, उनकर मेहरारू जौन बाड़ी पूर्व पते बा, तलाक वलाक हो चुकल बा। बाकी सब गलत अफवाह लोग हवा उठावला। पवन पवन है, पवन राजा है, वो महाराजा है। पवन सिंह अकेला कलू के ओकरा बाद छोटू छलिया, ओकरा बाद प्रमोद प्रेमी, माने 20 गो आरा बलिया बक्सर के हीरो बना दिले पवन पवन हुआ। तब केहू कुछो करे। हाँ अब शंभुए बाबा के रउआ मीडिया लाई, अब हमरे के शिकायत रउआ लोग करता ना, हमार शिकायत सुनते तो हमरा लगे जरूर रउआ ना होती। कोनो हमरा में ओए बा रोकी ना, हम मालिक लोग से कहले, गर्जियन लोग से ओए हमार सुनले बनी, तब न हमरा लगे आइल बनी जे शंभू बाबा से तनी भेंट करी, जे कैसन बारे, कहाँ बारे, डुमरसन बारे की छापड़ा बारे। अरे के तो पता ना, लेकिन बचपन से रुआ के देखता होता है, जानता होता है। तो देखता होता है, जानता होता है, तो कहीं हम कौन गलती कोनो वो जन्म के चूक कैले ना। राउर तो एगो दिल इतना साफ कि जेकरा पर वो हाथ रखनी, आशीर्वाद देनी, जेकरा प्रति बोले नहीं, वो एकदम एबरा सेलिब्रिटी बन जाला। चली महाराज, आजो जेकर सिंह पर, जे कि अक्षरा सिंह के साथ पवन सिंह जब रिलेशन में रहे तो उनका पेट में उनकर बेटो रहे। खर ये सब गलत बात है। अब पवन सिंह 50 को हीरोइन का जोड़े नाचस, हमार खेसारी बाबू, हमार निरहुआ भाई 50 को हीरोइन का जोड़े नाचता आ सटता हटता, तो सब लोग अब लगा देवे जे सब लोग का जोड़े सब लोग के बेटे पैदा होता। ये गलत बात बा। केहू के निंदा करे खातिर, अच्छा ये बड़ा शंभू बाबा के निंदा करे खातिर केहू कुछ अपना बाबू से बोलो, अपना दादा से बोलो लोग, अपना भाई से बोलो, अपना चाचा से बोलो लोग, बहुत लोग हमरा के धमकियो दिलक। तो शंभू बाबा बाबा बड़े बड़े कि ना, रउआ लोगन के सामने, पूरा भारत पब्लिक के सामने कहतनी। तो का सत बा का असत बा, जे जानता उहे न बताई। तो पवन सिंह लंगोटा का पका आदमी है।
अच्छा एगो बात सुनी, कुछ दिन पहले एगो स्टेज शो रहे जेमे राउर चेला आई रहे और चेला के देखनी कि भले विवाद में कुछ हो कहीं केहू कुछ बोलो लेकिन रुआ देखते रहो चरण में गिर गई एकदम। खैर उनको बड़ोपन बा, उनकर बड़ोपन बा, हमरा चेला के आई हमार बड़ोपन बा। चेला के अभी रुआ दिल से माने नहीं? हृदय से, वो हमार बेटा हो, हृदय से मानी ले। ए महाराज ये उनका घर के कोई ना माने, वो अपन खास 3 भाई जी। हम कहता नहीं पूरा भारत के लोग सुनता, वो अपन खास 3 भाई, उनकर चाचा के बेटा 4 भाई 7 भाई उ बा। तो जरा के ना मानती तो ही कहले चेला हो बेटा हो, हम सब कोई के मानी ले, सब कोई के कुछ कहले आ उ हमरा के कुछ ना बोलो, हम उनका के कुछ ना, लेकिन लोग मजा ले खातिर 2 साल से साल भर से ओकरा के शॉर्ट के विवाद में डाल के ओकर धन संपत्ति ठगे खातिर उनकर आपसे में उनकर संग में रहे वाला लोग बारे में बुराई बतियाओ। तो से का हो गल, समूह बूढ़ा आदमी हो। कहतलो जे कि शंभू बाबा के कौन चीज मैंने लालच ध ले बेरा के समय में। अब लालच धरी ना, अब बुढ़ारी में तो हमरा लालच धरबे करी मीडिया लगा सामने। हाँ अब बुढ़ारी में जिन समूह बाबा के लगे उनका से रुपया मांगत नहीं, अब तो लालच धरबे करी। हम लालची बड़ा मन है, हम तो बाबू जी कुछ अभद्र बोलत रहे तो वो हमारे चाचा होंगे गर्जियन हो, बोले कि हमरा खुशी होला, हमरा वो दिन के देखी ले जे आई दुकानवा पर दिल्ली में हमने ठेला पर सुती सब हो जाओ, हम हो जाए, सब लोग जाए, एंगल कंपनी रमेश मालिक के लेके जाई, लेकिन सब ठीक बा, सब बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। चलिए समय के साथ साथ परिवर्तन होला, शंभू बाबा कहानी अभी भी हुए बानी, हुए नाम हुए रुतबा बा, बस समय है तनी उतराव चढ़ाव। बहुत बहुत धन्यवाद हमरा संगे जुड़े खातिर। और होला उतरा चढ़ उससे हमरा फर्क पड़े नहीं के जात, उससे हमार फर्क। शंभू बाबा कहियो रहिए, पूरा भारत पूरा गर्जियन लोग का सामने कहब जे वीडियो देखी लाइक करे, संस्कार आई तरी आ केहू के शिकायत नहीं करी, आ जे मुँह फुलावता हमरा से आ जे कहता शंभू के हेंगा बोले होंगे बोले, हमार भूल के क्या करते नहीं कहले, हम कोयले बनी तो करब, हम लाठी से पिटाइल बनी। आ विशेष कुछ का कहीं, जय हिंद जय भारत, जय मेरे भोजपुरी।